जल्दी जल्दी से जुड़ते जाओ संगवारी हो लाइव में। तो संगवारी हो, स्वागत है लाइव स्ट्रीमिंग में आप मन के। जल्दी जल्दी से जुड़ते जाओ, कमेंट करो, लाइक, शेयर और नया संगवारी मन सब्सक्राइब कर लो संगवारी हो, अगर नया हो त। यूट्यूब में चैनल है ना पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके मोर, तो सब्सक्राइब कर लो जाके और जल्दी जल्दी से जुड़ते जाओ आप मन। तो जल्दी जल्दी से जुड़ो संगवारी हो और चैनल ला जाके सब्सक्राइब कर लो, पूर्णिमा सीजी ब्लॉग्स मोर चैनल के नाम है। और कुछ संगवारी हो और लाइक भी कर देव, लाइव स्ट्रीमिंग ला भी लाइक कर देव आप मन। संगवारी हो, जल्दी से जुड़ो और चैनल ला सब्सक्राइब करे बर एको कनी झन भुलाओ। पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके चैनल के नाम है, जेन मा मोर सीजी ब्लॉग वीडियो डलथे संगवारी हो, है ना। तो नया संगवारी हो, तेन मन जरूर से जाके आप मन सब्सक्राइब कर लेना मोर चैनल ला, और लाइव में भी लाइक कर दे संगवारी हो, अगर नया संगवारी हो तेन मन हा। और पुराना संगवारी हो तेन मन ला आवश्यकता नहीं है, मन हा कमेंट कराओ आप मन। मैं संगवारी हो जल्दी से यही, मतलब कि यही मंथ में मोर 1K complete करा दो मोर सब्सक्राइबर ला जल्दी से, और वॉच टाइम भी कंप्लीट कराए में हेल्प करो संगवारी हो। काबर कि लाइव ना मैं हर अभी अभी ही आत हूँ, मोला स्टार्टिंग में ही लाइव आना रहिसे, बट मैं नहीं आत रही हूँ, एकर कारण मोर वॉच टाइम भी कंप्लीट नहीं होए हावे और सब्सक्राइबर भी कंप्लीट नहीं होए संगवारी, मतलब कि अभी तक 1K complete नहीं होए हे। तो आप मन जल्दी जल्दी से 1K subscriber complete करा देव। वीडियो मन ला ना संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा आप मन के संगी संगवारी मन कने शेयर करो, जेकर सब्सक्राइबर भी बढ़ही और वीडियो में वॉच टाइम भी जल्दी से कंप्लीट हो जी संगवारी हो। तो सीजी ब्लॉग वीडियो बनाता हूँ संगवारी हो मैं, सीजी के ब्लॉग, है ना। जल्दी जल्दी कुछ बोला लिखो और नया संगवारी मन ह जरूर से जाके सब्सक्राइब कर लेव आप मन। मतलब कि लाइव भी आत हो ना, तब भी संगवारी हो सब्सक्राइबर जल्दी जल्दी बढ़ते ही नहीं है, दो चार झन ही मतलब कि सब्सक्राइबर बढ़त है लाइव आए के बाद भी। प्लीज आप मन जल्दी जल्दी से सब्सक्राइबर कंप्लीट करा दो मोर, मोर वॉच टाइम भी कंप्लीट कराए में हेल्प करो आप मन, है ना। सब्सक्राइबर बढ़ही ना संगवारी हो, वीडियो ह मतलब कि व्यू जाही तो वॉच टाइम भी कंप्लीट हो जाही। सब्सक्राइबर हा मतलब कि आगे नहीं जावत हे त कहाँ से वॉच टाइम होही और व्यूज भी नहीं जा पाते, ओकर कारण वॉच टाइम भी कहाँ से कंप्लीट होही? और मैं हर ना आप मन कन काम करते करते हुए ही आप मन कन लाइव आए हूँ। मैं हर सिलाई के कार्य भी करथों संगवारी हो, त सिलाई करत रहे हूँ, तो दोपहर टाइम वाला मैं लाइव नहीं आ पाऊँ मैं हर। और देखत रहे हूँ कि दोपहर को आऊँ, दोपहर को मतलब कि ज़्यादा सब्सक्राइबर मिलथे, इसे करके मतलब कि जो मोर संगवारी है तेन ह बतात रहिसे, वो टाइम अच्छा रथे इसे करके। लेकिन मैं हर दोपहर टाइम में बिजी हो जाथों संगवारी हो, अपन सिलाई के काम लेथों एक ओ कारण। चलो फिर जल्दी जल्दी से जुड़ाओ आप लोग। जल्दी से जुड़ा और नया संगवारी मन ह जरूर से जाके सब्सक्राइब कर लेव चैनल ला। और तीनों संगवारी के आप मन के लाइव में मोर स्वागत हेवे, है ना। तो यहू में लाइक ला पूरा कर देना संगवारी हो। और कुछ लिखाओ आप मन ह लाइव में आवन तो पूछत जाओ आप मन कुछ कुछ। कहाँ कहाँ से हरव संगवारी हो आप मन, तेन ला बताओ, मतलब कि मोर वीडियो ला कहाँ कहाँ से देखथव। और नया संगवारी हरव कि पुराना हरव, और पुराना हो तब तो आप मन सब्सक्राइब कर चुके हो, है ना। और नया हो ना, तेन मन जरूर से जाके सब्सक्राइब कर लो। घंटों तक भी लाइव आत हो ना संगवारी हो, मतलब कि 1 घंटा तक, मतलब कि कल तो कम आए रहे हो, 1 घंटा तक भी लाइव जात हो ना, तब भी सब्सक्राइबर हा उतना ज़्यादा नहीं बढ़त हेवे। पता नहीं का कारण, एकदम इसमें टेंशन आ जाथे, मतलब कि लाइव आए के बाद भी सब्सक्राइबर जल्दी जल्दी से पूरा नहीं होत हावे, वीडियो भी ज़्यादा व्यू जात नहीं हावे। सोचत रहे हूँ आज लाइव नहीं आहूँ, लेकिन फिर भी चलो काम करते हुए आप मन कन लाइव आ गए हूँ। तो कुछ कुछ पूछत जाओ संगवारी हो, आप मन कुछ लिखत जाओ, हाय हेलो कुछ भी लिखो। और जल्दी जल्दी से और संगवारी मन जुड़ते जाओ लाइव में। और लाइक भी कर दे संगवारी हो, लाइक यहू में, लाइव में भी लाइक होथे है ना, तो यहू में लाइक के बटन दबा दे। वैसे ब्लॉग वीडियो, शॉर्ट वीडियो में लाइक और कमेंट के कमी रहिथे है ना, व्यूज भी एकदम आगे नहीं जाते, मतलब कि ज़्यादा जितना जाना चाहिए जो हिसाब से वैसे नहीं जाते। जल्दी जल्दी से जुड़ो आप लोग। आवाज में ज़्यादा बात करे नहीं भाषा संगवारी हो मोला, मतलब कि बात करत हूँ तो मोर सिर ह दर्द देथे, थोड़ा धीरे धीरे बात करत हूँ। मोला लाइव रोज आना जरूरी हो गए, एखर कारण से मैं हर लाइव आए हूँ। कम से कम जितना भी सब्सक्राइबर बढ़े, तभी डेली लाइव आहूँ। आप मन से सब्सक्राइबर के रिक्वेस्ट करे बर। और नहीं कि मैं भाजी तोड़ते हुए आप मन के साथ में बातचीत करत हावों। काबर कि 5:30 हो गए हे, तो शाम के खाना पीना के भी तैयारी करे पड़थे ना, है ना। तीनों संगवारी मन के स्वागत हे। अउ नया हरव ते जल्दी से जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेव आप मन हा। पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके मोर चैनल के नाम हे। और इंस्टा में भी फॉलो कर लेना संगवारी हो आप मन। इंस्टा के आईडी हे पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके। और यहू में भर भर के लाइक देवव आप मन। और कुछ लिखो ना संगवारी हो, कुछ कुछ कमेंट करो। हाय हेलो कुछ भी लिखो आप मन। तो संगवारी हो, नया संगवारी हरव कि पुराना संगवारी हरव, तेन ला बताओ और लाइक कर देव लाइव में भी। और जल्दी जल्दी से जुड़ते जाओ और नया संगवारी मन जल्दी जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करके, अभी तक संगवारी हो 1K complete नहीं होए, बताओ। डेली आप मन का लाइव आहूँ अब मैं हर, है ना, मतलब कि जल्दी से मोर 1K कम से कम स्टार्टिंग के जो है तेन ह तो कंप्लीट हो जाए, ओकर बाद तो पता नहीं कैसे जाही, लेकिन फिलहाल अभी तो 1K start में ही पूरा हो जाना चाहिए, जो कि वहू ह नहीं होए हे, एकर कारण मैं आप मन का लाइव आवत हूँ। और पता नहीं संगवारी, मैं आज मतलब बात करत हूँ ना, त मोर सिर ह दर्द देत हे, तो प्लीज आप मन ज्यादा ही आज के लाइव में ना संगवारी हो, ज्यादा से ज्यादा सब्सक्राइबर बढ़ा देना आप मन ला। एकदम विनती करत हूँ आप मन से, सब्सक्राइबर बढ़ाए में मतलब कि जितना ज्यादा हो सके संगवारी हो सब्सक्राइब कर लेना। और वीडियो में जाके आप मन ह वीडियो ला आप मन के संगी संगवारी कना ज्यादा से ज्यादा शेयर करो। मोर वॉच टाइम भी कंप्लीट कराना बहुत जरूरी है संगवारी हो। मतलब कि ना जैसे एक साल कंप्लीट हो जाही ना तो वॉच टाइम घटथे, इसे करके बोलथे ना, तो फिर मोर एक साल कंप्लीट होने वाला मतलब कि नजदीक होते आथे, तो प्लीज आप मन जल्दी से करो। एकर कारण अउ ज्यादा टेंशन होथे, मतलब कि जितना भी वॉच मिले हे साल भर में, मतलब कि मेरा एक साल कंप्लीट होते आगे और मैं ना लाइव नहीं आत हूँ संगवारी हो, वही गलती होए हे मोर से, मतलब कि मोला स्टार्टिंग में ही लाइव आना रहिस हे। 6-7 महीना स्टार्ट करे हो चुके हे चैनल खोले और मैं लाइव ही नहीं आत रहूँ। जैसे भी अब यूट्यूब में तो ऐसे ही मतलब कि हावे कि 50 सब्सक्राइबर कंप्लीट होए के बाद लाइव आ सकते हो करके, लेकिन मैं हर आतेच नहीं रहूँ। अगर वही टाइम में ही लाइव आना स्टार्ट कर देते ना तो मोर अभी तक के 1K subscriber जल्दी से कंप्लीट हो जाए रहतिस और मोर वॉच टाइम भी मिल जाए रहतिस, लेकिन मैं हर नहीं करे संगवारी हो। लेकिन चलो, हो सकथे अभी होना रहिस होही, जो बीत चुके हे ओला भूल जथन, अभी करत हूँ मैं, है ना, अभी स्टार्ट, अब डेली आत हूँ आप मन का लाइव। तो अभी आप मन ह जल्दी जल्दी से वीडियो ला मतलब कि देखव, जो सब्सक्राइबर हो तेमन ह तो मतलब देखत हो तो स्किप करके मत देखना संगवारी हो, कंटिन्यू देखना, है ना। इतना मेहनत से बनाए रहो वीडियो ला, स्किप कर देते तो वही से तो वॉच टाइम हम मिले नहीं, तो स्किप मत करना और देखना और वीडियो मन ला ज्यादा से ज्यादा आप मन के संगी संगवारी का शेयर कर देना। और कुछ कुछ संगवारी मन नया होहू तेन मन ह तो सब्सक्राइब करे बर एको कनी झन भुलाना आप मन। अब मैं ना संगवारी हो कामेच करत हुए आप मन से बात करत हूँ, है ना, फ्री वाला टाइम ही रहा है, फिर ऐसा में ना फिर ऐसे हो जाही कि बातें करत रहूँ ना तो फिर मोर ये वाला काम रुक जाही। तब मैं सोचो चलो काम करते हुए आप मन से बात कर लेती हूँ। और बाकी भी अगर लाइव में आप मन जाके देखहू तो मैं खाना पीना बनाते टाइम उतना टाइम हो जाए, तो वैसे में तो कल भी आए रहे मैं 5 बजे, तो आज तो 5 बज के 20 मिनट हो गए जब आप मन के साथ जुड़े हो लाइव में। कल 5 बजे आए रहे, तो सोचा था अब 6 बजे वाला से यही टाइम ही, मतलब कि जितना टाइम वॉच करथे लोगन मन ह वही टाइम में मतलब कि लाइव आवे तो ज़्यादा सब्सक्राइबर बढ़थे, ऐसे करके 5 बजे वाला ही करे हूँ मैं। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से जाके कर लो संगवारी हो। और ना पुराना संगवारी मन से मैं बार बार रिक्वेस्ट करत हूँ कि ना वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। काबर कि मोर वॉच टाइम ना संगवारी हो, जैसे साल कंप्लीट हो जाही ना, घटना स्टार्ट हो जाही। अब पता ही है आप मन ला, वॉच टाइम 4000 वॉच टाइम देखे, तो इतना मेहनत करे हो तो पूरा पानी में चले जाही संगवारी हो। तो प्लीज आप मन ना जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लियो और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। बाकी संगवारी मन तो हट गए, जल्दी जल्दी जुड़ो कर। मतलब पता नहीं, मैं ह जितना टाइम लाइव आत हूँ, टाइम ह शायद तक गलत रहिथे, ऐसे लगथे। ज़्यादा संगवारी मन जुड़ नहीं पाए। यहू टाइम ला चेंज करे पड़ जाही, ऐसे लगत हे। जल्दी जल्दी जुड़ो आप मन। अउ सपोर्ट करो मोर चैनल ला, पूर्णिमा सीजी ब्लॉग्स मोर चैनल के नाम। आवाज़े नहीं निकलत हे आज, बता देना, सिर बहुत दर्द देथे, जेकर कारण मोर आवाज़ नहीं निकलत हे। जल्दी जल्दी जुड़ते जाओ आप मन। जल्दी से जुड़ो। लाइव भी अभी तक नहीं आए संगवारी हो, तीन तीन चार चार संगवारी एक साथ जुड़ गए, फिर भी अभी लाइक करे बर आप मन ह कंजूसी कर देथव। लाइक के बटन दबा दे करो। तो संगवारी हो, आप मन के स्वागत हे तीनों झन के, मतलब कि नया होहू ना, तेन मन जाके सब्सक्राइब कर लेना चैनल ला, पूर्णिमा सीजी ब्लॉग। और यहू में लाइक कर दो संगवारी हो, और चैनल ला जरूर से जाके आप मन सब्सक्राइब कर लेना। डी विराज ऐसे कुछ लिखा है तो हेलो लिखे है, है ना? तो हेलो डी विराज करके लिखा है, तो ये संगवारी बोलत हे हेलो। और संगवारी हो, अगर आप मन नया होहू तो जरूर से जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू विराज जी। और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा आप मन के संगी संगवारी करा शेयर कर देहू। कहाँ से हो दीदी? तो विराज जी पूछत हे कहाँ से हो दीदी करके, तो धमतरी से हूँ भैया मैं हर। और आप मन कहाँ से हो, मतलब कि कहाँ से देखत हो आप मन लाइव में जुड़े हो? मैं धमतरी छत्तीसगढ़ से हूँ। आप मन कहाँ से हो बताओ। तो आप मन के बहुत बहुत स्वागत है भैया जी, विराज जी, है ना। और नया होहू तो जरूर से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेहू और इंस्टा में भी फॉलो कर देना। अच्छा, कोरबा बनकी मोंगरा से बहुत बहुत स्वागत है भैया आप मन के, है ना। मोर चैनल में आए हो तो मोर चैनल ला बहुत सारा मया दुलार और सपोर्ट करना और वीडियो ला भी ज़्यादा से ज़्यादा शेयर करना भैया जी आप मन हर, है ना। आप मन नया संगवारी बनत हो, मतलब कि यूट्यूब के मोर चैनल के, स्वागत है आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग्स में। और इंस्टा में भी फॉलो कर लेना भैया आप मन हर, है ना। पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके हे इंस्टा के आईडी मोर, तो वहू में जाके आप मन हा, आप मन के मया दुलार देना। और बोला, तो इसी बाहर मतलब कि दूर दूर से जब वीडियो ला देखथे ना संगवारी हो, तो बहुत खुशी लगथे, है ना। कितना दूर दूर तक देखत हे संगवारी मन, ऐसी बताथे ना, तो अउ बहुत ज़्यादा खुशी लगथे कि कहाँ कहाँ से हमन देखत हवन ऐसे करके। तो भैया आप मन के मैं बहुत तहे दिल से स्वागत करत हूँ और ना जरूर से आप मन हा सब्सक्राइब कर लेना चैनल ला और वीडियो ला आप मन के संगी संगवारी कना ज़्यादा से ज़्यादा भी शेयर करना भी है ना। सब्सक्राइबर के लिए ही मतलब कि मैं लाइव आत हावों चैनल के प्रमोशन के लिए। और वीडियो जितना ज़्यादा भी शेयर करहू, वॉच होही, तो ओखर से मोर वॉच टाइम बढ़ही संगवारी हो। एकरे कारण ही आप मन ला बार बार बोलत हूँ मैं हर। तो और कुछ लिखव आप मन, और जल्दी जल्दी जुड़ते जाओ भाई। ऐसी बातचीत करते हुए मतलब कि लाइव में रहो ना, तो फिर अच्छा लगथे है ना, लाइव भी आए रहे तो सब्सक्राइबर भी बढ़थे तो भी बहुत खुशी लगथे। यहू लाइव में भी लाइक कर देव भाई आप मन हर, जोन भी हाबो तेन मन हर। एक नंबर शहर है लेकिन कोरबा। गे तो नहीं हूँ मैं हर, बतात हूँ। कोई वहाँ रहे ही नहीं, मतलब कि घूमे ला जाबो तभी जा सकथन, ऐसे तो नहीं गे हम कोरबा। तो जल्दी जल्दी से जुड़त जाओ संगवारी हो, और नया हो तो जल्दी जल्दी से मोर चैनल ला भी सब्सक्राइब कर लेव आप मन हर। आप मन ला बार बार बोलत हूँ कि सब्सक्राइबर मोला 1K जल्दी से कंप्लीट करा दो, तो प्लीज जल्दी से जाके अगर नया संगवारी हरो तो यूट्यूब में मोर चैनल है पूर्णिमा सीजी व्लॉग, तो ओमे जाके आप मन ह सब्सक्राइब कर लेव और इंस्टा में भी फॉलो कर लेना संगवारी हो, रील्स वीडियो देखे के लिए। तो पूर्णिमा गोविंद व्लॉगर करके इंस्टा के आईडी भी हरे, और जल्दी जल्दी से आप मन हर सपोर्ट करव और मया दुलार देव संगवारी हो। डी विराज भी अभी बात करत रहिस त मस्त लागत रहिस हवे, मतलब कि ऐसी बात करत रहे ना त एकदम बढ़िया लगथे है ना। लाइव में भी रहे त वेट करत रहे तहान फिर का बोलो, ऐसे हो जाथे मैं भी ला। तो मैं तो बार बार आप मन ला वही चीज बोलत हूँ कि नया संगवारी हो तो जरूर से जाके आप मन सब्सक्राइब कर लो मोर चैनल ला पूर्णिमा सीजी व्लॉग्स। सपोर्ट करो संगवारी हो। और जितना भी चारों संगवारी जुड़े हो तो यहू लाइव में भी मतलब कि लाइक के बटन दबा देव आप मन ह। और यहू में मस्त कमेंट करत रहो लाइव में भी। तो कुछ भी लिखाओ, हाय हेलो जो भी संगवारी। तो संगवारी हो, जल्दी से जाके आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लेना। बार बार बोलत हूँ आप मन ला, जल्दी जल्दी से। नया संगवारी मन हा तो बिल्कुल भी देरी मत करो, जल्दी से जाके यूट्यूब में सर्च करो पूर्णिमा सीजी व्लॉग्स करके और मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेवो आप मन। म्यूट करत हूँ संगवारी हो आप मन के। तो जल्दी जल्दी से जुड़ो लाइव में। संगवारी हो। तो स्वागत है संगवारी हो, और नया संगवारी हो तो जल्दी से चैनल ला जाके सब्सक्राइब कर लेवो आप मन, पूर्णिमा सीजी व्लॉग्स, और मोर 1K subscriber जल्दी से कंप्लीट करा देव। और वीडियो ला ना संगवारी हो फिर ज़्यादा से ज़्यादा आप मन शेयर कराओ। लाइक भी कर दे संगवारी हो। जल्दी से पूरा कराओ संगवारी हो आप मन ह। मतलब सब्सक्राइबर ला वॉच टाइम भी कंप्लीट करो, मतलब साल कंप्लीट होए से पहले मोर वॉच टाइम पूरा हो जातिस, अइसे लगत हे, बट पता नहीं कब होही पूरा। तो आप मन नया संगवारी मन ह जरूर से जाके जल्दी चैनल सब्सक्राइब कर लेवो आप मन। और यहू में लाइक कर दे संगवारी हो। और आप मन से बातचीत करते हुए देखो मोर पूरा भाजी टूट गे, थोड़कुन अउ बाचे हे। मतलब आप मन के लाइव में बात करते हुए मोर काम भी होथे तरफ। और ऐसे ही अगर बैठे रहते ना संगवारी हो, तो बस आप मन के वेट करत रहते कि आप मन ह कुछ लिखहू, तब फिर मैं हर पढ़हूँ, ऐसे करके। तो आप मन तो कुछ लिखते ही नहीं हो। फिर मैं सोचेंव चलो काम करते हुए ही आप मन से बातचीत, गोठ बात कर रही हूँ, ऐसे करके काम करते हुए ही आप मन से गोठ बात करत हूँ। और बोलत हूँ डीवी राज भैया से, मतलब कि कोरबा से हरे हर, तो अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो ना भैया, तो प्लीज जाके जल्दी से सब्सक्राइब कर लेना पूर्णिमा सीजी ब्लॉग्स ला। और नया संगवारी जेन मन और जुड़त जात हो, तेन मन भी सब्सक्राइब कर लेना, है ना। फिर शेयर करना संगवारी हो आप मन के संगी संगवारी मन ला ज्यादा से ज्यादा। 30 मिनट हो गई संगवारी हो, थोड़ी देर और फिर, और ज्यादा देर तक नहीं जुड़े रहूँ मैं, मतलब कि एकदम मोला ठीक नहीं लगत हे, इसे करके बतात हूँ आप मन, मतलब ज्यादा बातें करे नहीं भाते मोला। बात करत हूँ मैं कंटिन्यू तो मोला सिर दर्द होथे। तो यही में लाइक they देव संगवारी हो आप मन, जेन मन भी जुड़े हो तेन मन ह। अच्छा, छत्तीसगढ़िया मन के फेवरेट होथे, है ना संगवारी हो, भाजी ह। अउ कोन कोन ला भाजी पसंद हे तेन ला बताना आप मन कमेंट में। हमर घर तो भाजी बहुत खाथे अउ अच्छा भी लागथे मोला। तो चलो संगवारी हो, नया संगवारी मन ह जल्दी से जाके सब्सक्राइब कर लो आप मन ह। वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करना संगवारी हो आप मन के संगी संगवारी मन कने, है ना। और सब्सक्राइबर भी जल्दी जल्दी बढ़ाओ भाई, बहुत वेट करात हो आप मन ह। सब्सक्राइबर जल्दी से जल्दी कंप्लीट करा देव। और जितना भी संगवारी जुड़े हुए हो ना अभी, तेन मन पूरा लाइक के बटन भी दबा देव। तो संगवारी हो, जल्दी से जाके मोर चैनल ला सर्च करो पूर्णिमा सीजी ब्लॉग्स और ओला सब्सक्राइब कर लेव और इंस्टा में भी फॉलो कर लेव संगवारी हो, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके हे। तो वहू में फॉलो कर लेना आप मन ह, है ना। अभी अभी ही स्टार्ट करे हूँ तो ज़्यादा फॉलोअर्स नहीं गए संगवारी हो, एकरे कारण ही मैं सब्सक्राइबर बढ़ाए के लिए आप मन कना आए हूँ। तो संगवारी हो, अच्छा भी भावना भी जुड़ गए हे। तो जय जोहार सब्बो ला कहाथे, तो सब्बो संगवारी मन ला जय जोहार करत हे, तो जय जोहार बहिनी। तो ला और बड़ लेट से जुड़े हे। और ज्योति सीजी ब्लॉग्स, कंग्रेचुलेशन, बढ़ रहा है सब्सक्राइबर कहाथे, मतलब कि ज्योति सीजी ब्लॉग से जुड़ गए हे तो धन्यवाद बहिनी। और जल्दी जल्दी और जुड़े, मतलब कि मैं सोचत हूँ कि जल्दी से 1K complete हो जाए, काबर कि साल कंप्लीट होने वाला है ना, एकर कारण जल्दी से कंप्लीट हो जाए तब भी अच्छा लगी। वॉच टाइम भी कंप्लीट नहीं होए ना तो ओकरो टेंशन, वरना जैसे भी एक साल कंप्लीट होही ना, तहन फिर मोर वॉच टाइम ह जितना भी आए है ना, वो पूरा घटत जाही। बोला, जितना सब्सक्राइबर बढ़ही ना, वो हिसाब से वॉच टाइम जाही। वीडियो जितना शेयर होही ना, देखही, तभी वॉच टाइम बढ़ सकथे, है ना, व्यूज जाही तभी। हो जाएगा जल्दी। त आप मन के दुआ रही, त आप मन के आशीर्वाद से जल्दी जाही भाई। आप मन इसने प्रार्थना करत रहो कि जल्दी से सब्सक्राइबर भी बढ़ जाए और वॉच टाइम भी कंप्लीट हो जाए, काबर कि साल भर होने वाला है, बहुत ज़्यादा ही हेडेक लगत है। घटही करके सुने हों तब से कुछ ज़्यादा ही हेडेक लगत है। तो बताओ आप मन ह का करत हो तेन ला। और अभी मतलब कि मैं हर कुछ काम करत हूँ, तेकर से उठे फिर सोचे चलो वो लाइव आ जात हूँ। कि ते ये बताए रहे ना, ज्योति से बताए रहिस हे, ज्योति सीजी व्लॉग से कल 5 बजे टाइम में हम दोनों को एक साथ ऐड होके मतलब कि लाइव आए रहे। तो फिर सोचे आज भी चलो यही टाइम में आ जात हूँ मैं हर लाइव ऐसे करके। तो देखो मैं हर भाजी तोड़ते हुए आप मन कना गोठ बात करत हावों, है ना। अउ कोन कोन ला भाजी पसंद है तेला बताना, करमत्ता भाजी खाथव कि नहीं खाव तेन मन ह बताना आप मन ह। मोर तो फेवरेट हरे, मोला सब्बो भाजी बहुत पसंद है। करमत्ता भाजी, चेच भाजी, पालक भाजी, सरसों भाजी, जितना भी भाजी है ना, भाजी मन मोर पूरा फेवरेट है। अउ गर्मी में मिलथे ना करमत्ता भाजी, त एह तो बहुत अच्छा लगथे। अउ कुछ कुछ जगह में नहीं मिले बोलथे संगवारी हो करमत्ता भाजी, है ना? अच्छा, ज्योति सीजी व्लॉग से बोलत हे, "भेज दो भाजी मेरे लिए।" हाँ बहिनी, बिल्कुल बनाहूँ ना, त हम भेजहूँ, पार्सल करहूँ तोर बर। नहीं तो ऐसे करते, भाजी साग खाए बर हमर घर आ जा, यही बहाना मिल जाबो फिर दोनों जन एक साथ, अउ मजा आ जाही, है ना? मोला भी पसंद है कहाथे भावना बहिनी, घलक कहाथे मोला पसंद है ऐसे करके। काबर कि आप मन डहन मिलथे कि नहीं मिले करमत्ता भाजी, तेन ला बताओ जल्दी से। काबर कि ना मैं सुने हूँ कुछ कुछ डहन ना करमत्ता भाजी नहीं मिले बोलथे। अच्छा, भावना बहिनी, आई वो कहाथे ज्योति सीजी व्लॉग से, हाँ, आवत हवे, जल्दी आ बहिनी, जल्दी आ, वेट करत हूँ। वैसे भी अभी सब लइका मन ह ट्यूशन पढ़े ल गे हे, त मिही भर हाबो अकेला, त एकरे सेती आप मन कना भाजी तोड़ते हुए गपशप मारत हूँ। गपशप नहीं भैया, अपन चैनल के प्रमोशन के लिए लाइव आत हूँ, गपशप हरे। अउ ऐसी बातचीत करत हूँ ना, तब मोला अच्छा लागत है बात करे में। जब थोड़ा देर पहले ऐसे लगत रहा है कि मोर सिर ह थोड़ा थोड़ा दर्द देथे, ते अपने आप में खुद बात करत रहे हूँ ना, तब मोला अउ ज्यादा दर्द देत रहिस हे। मिलथे। अच्छा, ज्योति सीजी व्लॉग्स कहाथे कि भाजी मिलथे ओकर डहन, हाँ। अउ ये देखो, भावना जी लिखे नहीं मिले करके, तो बतात हों ना, कई कई डहन ना करमत्ता भाजी नहीं मिले बोलथे। अउ हमर तो धमतरी शहर में सब भाजी मिलथे संगवारी हो, सबो भाजी के मजा लेथन हमन ह। अउ बहुत टेस्टी लगथे है ना करमत्ता भाजी हर, मोला तो बहुत ही पसंद है, मतलब मोला भी पसंद है और मोर दोनों बेटा ला भी पसंद है, ओकर पापा ला भी पसंद है, ओकर दादी ला भी पसंद है, मतलब मोला सबो झन ला पसंद है। हाँ, सब झन एकदम चाव से खाथन। तो संगवारी हो, आप मन से गोठ बात करते हुए देखो मोर भाजी निंदा गे। जल्दी जल्दी से एमन तो मोर पुराना सब्सक्राइबर संगवारी हरे, ज्योति सीजी व्लॉग्स हे, भावना हे, अउ जो और एक भैया जुड़े रहिस ना, डी विराज करके, तो वो हर नया हरे, तो वहू ला बोले हावों कि आप मन जाके जरूर से सब्सक्राइब कर लेना चैनल ला, ऐसे करके। आप मन तो मोर पहिलीच के संगी संगवारी हरो। अच्छा, ज्योति सीजी व्लॉग्स कहाथे, पर पतिदेव ड्यूटी से आगे, त अच्छा, ठीक है बहिनी, बहुत बहुत तोर भी स्वागत रहिसे, अउ thank you जुड़े के लिए, है ना। आज पता नहीं ज्योति बहिनी ते लाइव आए रहिस कि नहीं आए रहिस, पता नहीं मोला तो। तो ठीक है, फिर नेक्स्ट अउ मिलेंगे, है ना। अउ ना संगवारी हो, आप मन जितना भी संगवारी हो ना, तेन मन ह जरूर से जाके आप मन सब्सक्राइब कर लो अगर नया हो तो। अउ संगवारी हो, ज्यादा से ज्यादा वीडियो ला शेयर करो अउ सब्सक्राइबर भी बढ़ाओ मोर। अउ ना वॉच टाइम भी, 4000 वॉच टाइम होथे संगवारी हो, मोर 4000 वॉच टाइम भी कंप्लीट नहीं होए, बताओ। 1K subscriber ही कंप्लीट नहीं होए तो वॉच टाइम कहाँ से कंप्लीट होही? अउ वीडियो भी बहुत सारा भी डाल चुके हूँ मैं, मतलब कि ऐसे सोचे जाए तो देखे पड़ी, महू नहीं देखे, लेकिन ना 400-500 तक वीडियो मोर डल चुके हैं, शॉर्ट और ब्लॉग और कम्युनिटी पोस्ट, मतलब सब ला मिला के लाइव भी आके। तो बताओ, ओकर बावजूद भी मोर वॉच टाइम हा कंप्लीट नहीं होए हे इतना वीडियो डाले के बाद भी। और अभी ना संगवारी हो, अब ना थोड़ा ब्लॉग वीडियो ला थोड़ा कम कम वाला डालहूँ सोचत हूँ, मतलब कि एक झन और मोर ब्लॉगर बहिनी हे ते बोलिस हे, अभी थोड़ा शॉर्ट वाला डाल ऐसे करके, तो थोड़ा शॉर्ट शॉर्ट वाला डालहूँ, एकदम लंबा नहीं करँव, है ना। मैं गेहूँ साफ करत हूँ, कहत हे। अच्छा, भावना हा कहत हे गेहूँ साफ करत हे। तो चलो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन भी कुछ कार्य करत हो, कार्य ला करते करते मोर साथ ऐड होए, मतलब कि मोर साथ गोठ बात करत हो, तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और इसने सब्सक्राइबर संगवारी मन, मतलब कि कमेंट, मतलब इसने लाइव में भी बात करथे, कमेंट भी करथे ना, तो मोर बहुत अच्छा लगथे। और मैं हा संगवारी हो, अभी एक दो दिन के बाद में नेक्स्ट में फिर से ना, जो मोर जितना संगवारी मन हा कि का बोलथे, जो भी ब्लॉग डालत हों या शॉर्ट डाले हों या कम्युनिटी पोस्ट करे हों या लाइव करे हों, तेन मन में जोन भी कमेंट करे ना, मैं हर ओकरे लिए ही ब्लॉग बनाहूँ संगवारी हो। और एक बार ही बनाए हों, मोर बहुत ही अच्छा लगिस। और ओखर से ना, मतलब कि मोर संगवारी मन के जो मया दुलार हे, तेहर और बढ़िस हे। तो मैं हर ना कमेंट ला जैसे ही पढ़बे तो एकदम मस्त खुशी लगथे, तो मैं जरूर से एक और बनाहूँ। तो संगवारी हो, आप मन अगर नया हो और आप मन एक बार कमेंट नहीं करे हो तो जरूर से अच्छा से कमेंट करना, एकदम बढ़िया वाला, जेला मैं आप मन के नाम लेके कमेंट ला पढ़ के बताहूँ। और जितना खुशी मोला होही ना, तो मोला लगथे कि आप मन ला भी होही, है ना, कि आप मन के कमेंट ला मैं हर बतात हूँ आप मन के नाम के साथ, तो आप मन ला भी खुशी होही। तो संगवारी हो, चलो, और लाइक भी कर दे संगवारी हो, लाइक। तो चलो, फिर ये टाइम ओवर होने वाला है संगवारी हो, है ना। तो मिलबो आप मन के साथ में फिर से लाइव स्ट्रीमिंग में। तो चलो फिर जल्दी से नया संगवारी मन जाके सब्सक्राइब कर लेना संगवारी हो मोर चैनल ला, और इंस्टा में भी फॉलो कर लेना, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके हे मोर आईडी हा। तो चला संगवारी हो मिलेंगे, और सबो संगवारी मन हा जितना भी जुड़े रहे हो आज, सब लाइक कर देना लाइव स्ट्रीमिंग भी, और फिर मिलेंगे। चलो।